हाँ नेहा, बस आ ली। ए नेहा, कौन सी नेहा? बाबू मेरे गेल पढ़े है। गेल पढ़े? हाँ। पहला तो नाम कोनी सुना मन्ने कदी इस छोरी का। तो बाबू, काल ए तो बताऊं थी कि एक नई छोरी आई है, बहुत ही बढ़िया है, नेचर भी बढ़िया है उसका। अच्छा, ये तेरा बाप भी है ना, वो का अगर ढली उम्र है, ये बुद्धि है नाटण लागी, काम कोनी करती। अच्छा बेटी, वा पूजा कोनी जावे तेरे गेल? बाबू घणी ए छुट्टी मारे वा, तो मन्ने सोची कि नई फ्रेंड बना ल्यूं, अपने गांव के धोरे रहवे नेहा तो। अच्छा, कड़े सी के? अगले गांव में। अच्छा, जाटू लुहारी की होगी है ना? हाँ। देख बेटी, आजकल के बाळकां भरोसा कोनी, के बेरा किसे टाबर हो। क्या खातर वा पूजा ठीक थी, अपने गांव की थी, भोली ढोली छोरी सै। क्या की भोली ढोली बाबू, दूसरे दिन छुट्टी मार लेवे और ना ढंग से पढ़ती, उसकी वजह ते मैडम मन्ने भी सुनावे है। अच्छा, मैडम तन्ने सुनावे है? आज जाके आऊंगा उसके बाबू धोरे, उसके बाबू ने समझा के आऊंगा। वो उसने घणी छूट दे राखी उसती। ले हर कदे गोबर गेरना है बेटी, आज खेत में जाना है, बरसीम लेके आनी है, उस छोरी ने बासे राखे सै। रहण दे बाबू, क्या ना कहवे, अपने आप देख लेंगे उसी करके। और मैं जाऊं, मन्ने वार होवे। ए, चली तो जाइए, सुणे। के बाबू, जांदे होए मत टोक्या करो बार बार में। कित्ते बिजली कोनी पड़े, तेरे न्यू याद सै तन्ने कल पीसे मांगे थे। हाँ, आ गई याद। बाबू, बचेंगे तो वापस ल्याके दे दूंगी। ले। जमा ही गिण गिण देओ हो। ये 20,000 सै और 500 फालतू सै, जूस जास पी लिए इनका, और बाकी बचे तो तेरे धोरे राखिए, दो पीसे कना हो ना तो काम आ जाया करे। ठीक सै बेटी? बाबू, मैं क्यूकर के बताऊं? हाँ। इसा बाबू तो किसे का भी कोन्या, जो मांगे 5000 और देवे 10। भगवान करे हर जन्म में मन्ने तेरे जिसा बाप मिलना चाहिए। घणा मस्का ना मारी, जा वा तेरी सहेली बाट देखती को, स्कूटी में तेल घुलवा राख्या, जा। ठीक है बाबू। ठीक सै, और मन लगा के पढ़िए बेटा। ठीक है बाबू, रोटी खा लिए। ठीक है बेटा, खा लूंगा मैं। और मेरे सै कौन, एक तू ए सै बेटी। अगर बाबू इतने लाड लड़ाओ, छोरी की जात सै वा, 20,000 रुपये दे दिए उसने, अगला घर भी जाना है। तो तेरे क्या तो मिर्ची लागे है? उस छोरी ने पैसे दे दिए, दुख हो गया तेरे? तन्ने कोनी मिला टाइम। बाबू, कल मन्ने 500 रुपये मांगे, फट देनी ना के, उसती 20,000 रुपये दे दिए। क्यों, 500 का अचार घालेगा तैं? सारी चीज तन्ने मिलण लाग रही टाइम के ऊपर। बकवास करे जा सारी बार, उस छोरी ने देख देख बले जा है। जी काट दूंगा तेरा। हरामी, बड़ जा भीतर जाके। किताब की ठाव कोनी, पैसे चाहिए इसने। कित जा है? टोक देता पहली, जाऊं उससे पहली। दांद ना पाड़्या करे, नी सपोड़े के सड़क भी आओगा। मैं जाऊं तेरे बेबे खातर बाळक देखण। ठीक। ठीक सै? हाँ ये, वो तेरा सुसरा तो फोन ठांदा कोनी। एक नंबर का हरामी है, 100 बार फोन कर लिया होगा मन्ने, आज तक फोन नहीं ठाया उसने। पिए पड़्या होगा बाबू किते। मन्ने कौन बेरा पी पड़्या, तू उस बटेऊ धोरे फोन कर दे, ले जागा तन्ने। क्यों कर दे रे बाबू, जो तो मैंने कह दिए एक तलाक तो मैं कोनी जाऊं, मेरी दो रोटी भारी हो रही के थामने। ये जाना तो तन्ने उड़े पड़ेगा, और कित जाओगी तू? माँ। मेरे तो नू नहीं समझ आ रही, यो छोरी के पीछे क्यां तै लाग्या रह्या करे? तो छोरी सासरे अच्छी लगदी होगी, काड़े घरां बैठी रहेगी। क्यों, आपकी छाती बैठ के मूंग दला सके? अगली अच्छी पढ़न लाग रही, लिखण लाग रही बे, तो पढ़ लेण दे इसने। सासू के जाके पढ़ लेगी। तो बाबू, उस नरक में किस तरह पढ़ूंगी मैं? वे जीणे कोन देंदे ढंग तै, मन्ने टूक तो सहे कोनी, ओड़े पढ़ाए वाला। तू जावेगी या तन्ने लेण आओगा तो किमें समझावांगे उनने जिबे तो। रहण दे बाबू, ना फोन करियो और उनका धोरे, ठीक सै। इसे समझण आले होते ना, वे पहले समझ लेते। कितनी बार तो आप जाए समझाण खातर, ना अक्ल ठिकाणे आओ तो बता के करां, छोरी ने घर नहीं रखांगे फिर। हाँ, इस घर का नाश तन्ने कर रख्या, तेरी वजह तै हो रहा सब कुछ यो। जब तो तू कूण में बड़-बड़ बात करया करदी इसतै, या बैठा ली घरां तन्ने, कर दे भी इसका किते परथा, करा ले और तलाक तू इसका। तो बाबू, मेरी माँ ने क्यों सुनाण लाग रहे हो? लक्षण तो उनके कोन थे घर बसाण के। शांति। मन्ने शांति मिले रही सै, पता मन्ने के कर दिया, उनने कोन दिखता, छोरी ने दुखी रख्या करते वे, जब बुलाई सै मन्ने आड़े आ। अरे तन्ने ये चिंता होंदी माँ, उनने घर बसाण की तो 70 बार फोन कर ले, जरूर आवें, माफी मांगण ना आए एक बार भी। इसने के बेरे सै इस बात का, छाती तो मेरी फूकणी सै इसने। तेरी के छाती फूक दी, तू फूकण लाग रही म्हारी छाती। मन्ने तो बेरा नी के कर दिया। इनका बसा बसा ढूंढ का नाश कराओगी तू। किम्मे कोन करांदी बाबू, थारा मन में शांति रखो थोड़ी सी। अपने ने ध्यान ते रह्या कर, किमे तेरी दवाई चाले सै, लेवे मेरे पीछे लाग लेवे सै, मेरा कुछ जाणा नी और तेरा कुछ रहणा नी। थोड़ा बहुत। जाने क्यों कलेश कर राखी, सवेरे पहले ठीक है, कौन ना पे। अरे भाई, मन्ने कुछ कोनी कर रख्या, यो सै तेरा बाबू, सारियां पीछे लागे रहे सै मेरे। अरे ओ हीरो, कित चाल्या बाइक ठा के? के हो गया बाबू? भाई, या बाइक मन्ने ले जाणी, कह उसने ठीक करा दे। तेरे ती 50 बार कह ली भाई ने मिस्त्री कै गेर आ। कित जाओगे आप? मन्ने छोरी देखण जाणा सै। अच्छा, इस खातर, तेरे लोरे खातर। अच्छा। हाँ। तो या बात तो मेरे तै ना बताई तन्ने। तू सुणै है किसे की? बताई तो थी माँ। सिर पर चढ़ जा सै। सुणावैगा जद नै, लेवै म्हारे पीछे लाग लेवै लठ लेके नै। बोलण का मौका तो कोन दे तू किसे नै। माँ, क्यों पागल हो रही? तन्नै बेरा बापू का। फिर भी अर तेरे ती भाई कह बे कह ली, भाई उसका राममेहर मिस्त्री के गेर आ इस बाइक नै। बाबू, इब जा आऊं मैं एक बार, फिर आगे गेर आऊंगा। भाई वा तू गेर आ और अपनी ले जियो, मन्नै जाणा सै, ठीक सै। बाइक नै छोड़ दे भाई, मेरा फोन ठीक करवा ले। सारे काम एक साथ ना बताया करो इसनै, और भी दुनिया जहान के काम सै। 2 दिन हो गए माँ, फोन दे राख्या है, इब ती कोन ठीक करवा के ल्याया, इसतै तो मैं चले जांदी। अच्छा, पैसे भी मन्नै देणे पड़ेंगे? अरे भाई, मैं के के करूं इसका यार, कदे फोन खराब हो जा, कदे किम्मे, के के ल्या ल्या देवां। मेरी बात सुणो, काम तो सारा करणा पड़ेगा, चाहे रो ले अर चाहे हंस ले। तो इसनै अपणा सासरा घाल द्यो ना, और आप कराऊंगा। अड़िया दड़िया बुढ़ली में पड़िया, ले बात मेरे सासरा की आ जाए बाबू के। देख तो लो किसे सैं वे, सैं वे भेजण जोगे? उनकी बेरा कोन तमनै औकात का? अरे तो बैठ के बतलाओ, जिबे बेरा पाटेगा। कितनी बार बतलाओगे? एक बार हो जा, दो बार हो जा, 10 बार होगी उननै तो। तमनै तो फोन करण की कहूँ, जिब भी तम ना कोनी करां फोन, क्या कोनी करां बाबू हम, म्हारी बाण फालतू। मेरी बात सुणो उरै नै। हाँ, सुणा दे। जमाई अच्छी खासी पीण लाग रह्या सै, उसनै पी लेण दे, भर लेण दे अपणा घर। तो पीणी भी इस्से नै सिखा राखी सै। हाँ, बड़े गिलासां में घाल घाल के दिया करते ये तो। करदा जिब नू कह्या करदा, हाँ जीजा, कौन सी लेगा, क्या था भाई? तो फिर आदर मान तो आज तक हाथ कोनी लगाया, किसी बात करे बाबू ये? उसनै तो पूछ्या करदा तू। तो वो तो मेरा फर्ज है पूछण का। आपे खुल ज्या फिर फर्ज में, वै पीवेंगे ही बे। भाई, इसका छो कोनी ढीला होवै, यो देख गात तै भी जा लिया। ठीक सै बाबू, मैं तो पैदल चल जाऊंगा, ठीक सै? मैं ले जाऊंगा पड़ोसी की मांग के। ठीक सै, मन्नै जाणा। हाँ, मन्नै देख के नी जाणा अब। अरे मेरा फोन ठा ले, ये रुपये दे दूंगी। एक काम करियो। इसका फोन और ल्या दिए भाई, नया ल्या दिए एक और, और वो भी ठीक करा दे। मेरी बात सुणो। ल्या दे इसनै फोन। देख के छोरी के पीछे पड़ रह्या सै, उन्नै तो सुणदा ए कोनी। हाँ, सुणा, तू भी सुणा दे, के सुणाओगी? मैं नू कहूँ सूं, तेरा शुगर हो रहा है ना, उसकी दवाई लिया जा कने। मेरा शुगर तो तम ठीक कोनी होण दो। यो हाल है ना, तेरा शुगर नहीं ठीक होया करदा, किसे भी हाल है, चेड़ियां में जाके ठीक होवेगा। टेंशन तो लिकड़न कोन देंदे तम मेरे दिमाग में तै। सारे काम मैं ही करूँ सूं, है ना? सारे रोले मैं करूँ। ए माँ, क्यों झिकण लाग रही? मेरे बाबू को समझ में तो आणी कोनी। चाल ना तू बाजार में जाण की कहो तू। हाँ, जाओ बाजार में और जाओ, के करके ले आओगे बाजार में? मेरी माँ दो सूट ले आओगे। रपिये और ले लिए तेरे बाबू तै। ठीक सै माँ। बाबू। कोनी रपिये रपिये मेरे पे, ठीक सै। फोन खातर। अरे सूट सै, यहीं पहर ल्यो अपणे। फोन खातर तो दे दो। इबे 2-4 दिन में करावांगे। क्यों आगे रपिये कोनी आए हैं, बाबू, क्लास भी लगाणी हो, मन्नै नू टाइम पास भी कोनी होंदा फोन बिना। कित रह जावै नेहा, इतनी देर होगी हॉर्न मारती नै। मैं कित रह जाऊं, आज लेट तो तू खुद हो रही है, और मैं लेट हो जाऊं, उस दिन तू मन्नै इतनी सुणावै। आज भी लेट है। लेट तो तू आई है, मन्नै कितनी बार होगी। जल्दी बैठ जा। चल। पहले तो फोन कर करके छाती भर देगी। चलिए। तेरे बैठते तो एक्टिवा भी रुकी, देख ले। हाँ, रोक क्यां तै दी? क्लास लाग रही होगी, आपां पहला ही लेट हो रहे हाँ। यही तो मैं कहूँ, जब क्लास लाग रही है, तो यो आड़ै के करे है? यो मतलब शिव खातर कहवै के तू? हाँ। बेबे, वो मैं काल तन्नै बताणा भूल गई। प्रिंसिपल सर नै काल यो काढ दिया था, फीस कोन पुगी ना इस पे, इस खातर। मन्नै कितनी बार कह रखी है, कोई भी बात हो, पहले मन्नै बताया कर। सॉरी, भूल गई मैं, आज पाछै याद रखूंगी। वो तो शुक्र मान, मन्नै बाबू पै 10,000 रुपये मांगे थे, मन्नै किमे काम थे, पर बाबू नै 20,500 रुपये दे दिए। अच्छा। हाँ। फिर तो ठीक हो जाएगा, ये तो उसकी फीस भी भर देगी। हाँ, मैं ही भरूंगी, और कौन भरेगा? चल, बाहर बैठा भूंडा लागे, भीतर लेके आवांगे कॉलेज में। चल। पहले फीस भर आवां, चल, फिर चलेंगे इसके ऊपर। तो अभी ना तो काढ ले, इसे में छोड़ दे। जे आज मेरे भी माँ बाप होंदे ना, तो आज मैं भी क्लास के भीतर पाऊँ, पर के करूँ, पार्ट टाइम जॉब तै तो इतना ही खर्चा होवै है, अगर मैं एक दो टाइम की रोटी खा लूँ, फीस कड़ तै पुगै थी। अर बार बार मैं नैना नै भी नहीं कह सकता, वा बेचारी कितने करै है। इब पाछै ही तो ये लत्ते दुआ के लाई थी, किस तरह कह दूँ मैं उसनै? के फायदा इस पढ़ाई का? मन्नै तो लगदा नहीं अक मैं पढ़ाई पूरी कर पाऊंगा अपनी। सपने देखण का हक भी उन्हें नै है जिनके धोरै पीसे हैं। साला वो पीसे तो कोनी म्हारै धोरै, ना इतनी कमाई। इब के रह गया? याड़ै क्यों बैठे हो? अंदर क्यां तै ना जाते? के बताऊं तन्नै? मन्नै सब बेरा है, किमे बताण की जरूरत कोन्या। अर मन्नै फीस भर दी, चलो अंदर। और कितने खर्चे उठाओगी तू? देखो, इतने भगवान देवै है, इतने मैं ठा रही हूँ। जिस दिन भगवान ने देणे बंद कर दिए ना मेरे बाबू तै रपिये, उस दिन तो मैं भी कित तै ठाऊंगी। इब तो बाबू बैठे हैं मेरा। कितनी खुशनसीब है नैना तू, जो तेरा बाप है, वो तेरे खर्चे पुगाण लाग रहा है। काश मेरा बाप भी होंदा ना, तो तेरा खर्चा मैं उठाऊं रै। देखो, मैं अंकल आंटी नै तो कित तै ल्याऊं, पर हाँ, जित्ते ही मेरे पै बणेगा ना, उड़ै ते ही साथ देऊंगी। अच्छा, बीच में साथ छोड़ने की सोच रही है के? तन्नै साथ छोड़ दिया ना, तो जी नहीं पाऊंगा। पागल हो के तम, किसी बात करण लाग रहे हो? मर जाऊंगा, इसी सी बात मेरे आगे मत करया करो, ठीक है? और किसकै आगे करूं? मेरी जिंदगी में तो तू ही आगे पाछै रहवै है। अरे तम आड़ै बैठे रहोगे के? क्लास लागी, चालो। इसनै भी शांति ना मिलती, इतने क्लास में ना जाती। चाल, आ भाई मम्मी। आ जाओ, जल्दी। मैडम बोला। चल। मैडम की चमची, देखिए की बात। अरे ठीक है यार, पढ़ना भी जरूरी है, जिदे तो अपने सपने पूरे होंगे। मैं तो है ना, कई बार न्यू सोची जाऊँ, तन्नै इतने एहसान कर राखे, कुकर तारूंगा इननै। छुट्टी के बाद कॉफी पिला दिए, अपने आप उतर जाएगा एहसान तो। बस इतना खर्चा कर रखा है कॉफी में। मैं तो थारे गैल बैठ के जहर भी पी लूंगी ना, उसमें भी सरग में पहुंच जाएंगे। बस, चुप हो जा, इतनी आगे की ना सोचा कर। पीण की भी सोची तो वो भी जहर है। मन्नै तो कॉफी की भी कही थी, थम नाट गे। रामपाल जी, बोलो। के बात, कितना टाइम लगेगा? टाइम तो वो छोरा का बाबू भी आणा नै हो रहा था, और वो आंदा ही होगा बल्कि अभी 2-4 मिनट में। कहो था वो, ठीक बोले, मैं आऊँ हूँ। खेती बाड़ी कितनी है? खेती बाड़ी बतेरी है। हैं? खेती बाड़ी बतेरी है, खूब जगमा करेंगे। और करण की आस हो तो और भी कर सकें हैं, बाकी कमी कोनी किसी चीज में भी। तड़के देख रामपाल, न्यू ना हो अपनी। ना, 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 कोई कमी नहीं आओगी इस बात में, कोई कमी नहीं है। हाँ, करके तड़के। ठीक है, बालक ने ना तो कोई दुख सै। हाँ, बस दुख नहीं होना चाहिए। और अपनी सारी चीज घर की है। राम राम भाई, राम राम भाई, राम राम भाई, यो आ गया। राम राम जी। आ जाओ, यो आ गया, यो आ गया जी। बैठ जाओ। ले, कुर्सी ले आऊं मैं, कुर्सी ले आऊं। अरे बैठ। अच्छा, बैठ जा, तो रहे, बैठ गया के, ठीक और ना भाई। रामपाल। राम राम। और? राम राम जी। ठीक ठाक सै? हाँ, ठीक ठाक भाई। तू सुना, घर मौज परिवार? बढ़िया, सारा सौदा की। अच्छा, न्यू बता चौधरी साहब। हाँ। जिक्र करया था, देखो, लड़की मेरी भी बीए में पढ़ण लाग रही, फाइनल करण लाग रही। तो आपने बेरा होगा, भाई ने बताई। हाँ, करया था जिक्र, हाँ। बताई थी ना, बीए में पढ़ण लाग रही, फाइनल हो गया। हाँ, हाँ। और सुथरी छोरी बताओ। अगर कोई मांग हो तो बता दियो। म्हारी कोई मांग कोनी। हमने सुथरी छोरी चाहिए, सुशील छोरी, संस्कारी होनी चाहिए। बाकी भगवान का लिया दिया म्हारा बहुत कुछ है। भगवान ने सब क्याहें के ठाट कर राखे हैं। छोरा म्हारा ही बीए कर रहा है जी, पिछली साल करी थी उसने। म्हारा 10 किल्ले हैं जी, छोरा एक सै, एक छोरी। ठीक सै जी, मन्नै किम्मे कोनी चाहिए, मन्नै तो मेरी छोरी का सुख चाहिए। न्यू कहा करें, जिस माँ बाप की बेटी सुखी, उस माँ बाप का जन्म सुखी। आपां नै और कुछ कोनी चाहिए। ठीक सै भाई, मैं जो बालकां की देखा भाली की गारंटी मैं लेऊं भाई तेरी। ठीक सै, और बोल, तू हाँ कर दे, मैं बैठा तेरे धोरै। भाई रामपाल, तू कह ना तो मेरी ओर तै हाँ है। हाँ सै तो भाई। अगर थारी तरफ तै हाँ है ना जी, तो मेरी तरफ तै भी हाँ है। एक बार छोरी नै देख ले और कोई बात। ना ना जी, भाई नै देख लिए टाबर, और म्हारी ओर तै हाँ है, ना देख लियो तो सब। ठीक सै चौधरी साहब, यो आपका बड़प्पन है, पर आप है ना, देखो, मैं दिल का मरीज हूँ, छल्ले घल रहे हैं, के बेरा किस टाइम टैं देसी हो जाऊंगा। अगर जितना जल्दी हो सके ना, उतना बढ़िया है। जी, म्हारी ओर तै चाहे तड़कै कर लो, हम तो तड़कै छोरे नै गाड़ी में बैठा ल्यावांगे और दे के फिर ले। फिर एक काम कर लो जी, वो चुन्नी वाला प्रोग्राम कर लो। हाँ, वो ही कर लो, कोई और बात नहीं। आप भी खर्चा में कोनी डंडोगे, मैं भी कोनी डंडूंगा। कोई बोझ नहीं पड़ना चाहिए। हाँ। ठीक सै जी, राम राम है। ठीक। राम राम। ये भाई रामपाल, यो काम बढ़िया हो गया। ठीक। ना, ठीक सै भाई। एक बात है, कल कॉफी तो ठीक बना रखी थी कैंटीन वाला ने। काल की तो ठीक है, आज कौन प्या होगा, न्यू बताओ। काल मन्ने प्या दी थी, आज तू प्या दिए। अच्छा, चल कोई ना, मैं प्या दूंगी। बस राजी रहा कर तू। आज मेरा शेक पीण का जी कर रहा है। शेक पी लियो। शेक प्या दिए आज। बाकी एक बात तो है, मौसम बहुत अच्छा हो रहा है। मौसम भी ना ठीक कर रखा राम ने, नहीं तो चार दिन पहले है ना गर्मी ऐसी कर रखी थी बहुत भयंकर। मन्ने तो बेरा ए ना लाग्या, घर नै थी। तन्ने क्यों बेरा पटेगा? थारे तो एसी लाग रही है, बेरा तो मेरे बरगां ने पटेगा ना। अच्छा। कॉलेज की छुट्टी होण दे, तो काम पे भी तो जाणा हो सै। वो तो जाणा ही पड़ेगा, ज्यूकर मन्ने कॉलेज में आणा पड़े, मेरा तो जी भी ना करता आण का, थारी वजह तै आ जाऊँ। अच्छा। एक बात बताऊँ, घणी बढ़िया लागे है टी शर्ट। वो तेरी पसंद सारी चीजें बढ़िया है, देख ले, बाकी टाइट तो होगी, देखिए। बस, ये और कसर रह रही थी, टोक द्यो। नू कह देते एक साइज बड्डा ले आती, तो बड्डा ले आऊँ मैं तो। अरे कहूँ तो नुए था, पर एकदम किस तरह कह देता ना, अगर मेरे खातर अगली बार ले आओ जी, ढीली लाइए। समझा कर तू। सारी समझूं मैं थारी। बाकी ना, ये लाइट लाइट कलर बहुत घणे अच्छे लागे हैं। अर इब की बारी और साइज लेके आऊंगी। चल। नू बताओ, कुछ कही तो नहीं ना? कही कोनी। प्रिंसिपल ने? प्रिंसिपल क्यों कहवै था? उसने तो फीस तै मतलब था, फीस आपने भर दी। ना फिर बाकी मैंने कह दी थी कि मेरे बाबू तै मत बताइए, मन्ने दी है फीस। मेरा बेटी टेंशन ना ले। गंगा में जौ बो के आ रही है, तो ऐसा बाबू मिल रहा था। ठीक है। नू कह्या करें, जब भगवान एक इंसान का सिर पे तै हाथ हटा दिया करे ना, तो दूसरा दे दिया करे। अब मेरी तो माँ भी अच्छी थी, बाबू भी अच्छा था। भगवान ने माँ तो छीन ली, पर बाबू छोड़ गई। बाबू अच्छा था कोनी, अच्छा है। कड़ै दिमाग चले जा तेरा। ओहो, भूल गई। तमने तो बेरा है, मेरे बाबू जिसा इस दुनिया में कोई नहीं। अरे ये सब बात छोड़ो, मेला लाग रहा अपने याड़े, चल देखण। मेरे तै पूछे या बात? हाँ, और किस तै पूछूंगी? और तो कोई मन्ने लेके नहीं जावे, और कोई कवे भी गा, तो मैं किसे तै फालतू बोलती ए ना। चलो ले, दिखा ल्यावांगे भाई। चल फिर। एक बात और बता दूं, एक्टिवा चलानी थमने है और मैं पीछे बैठूंगी, और नहीं आ जाओगी बस में। पहले बताऊं, कदे उसने भी कहो, बैठ जाओगी थोड़ी सी जगह में, तुमने बड़ी मेर आया करे उसकी। अरे वा तेरी फ्रेंड है जिदे तो मन्ने मेर आवै सै। साथ में आओ, साथ में जाओ। एक बार फिर एकली आओगी छोरी। किमे बात कोनी, मैं उसने अपने आप कह दूंगी। और वा बात मेरी ना टाला करे। ले चाबी दे मन्ने, एक्टिवा ले आऊं काढ के मैं। चाबी तो टांग राखी है मैंने ऑफिस के बाहर। गिर गर जाओ ना, सौ बात हो। तीन चाबी खोली मैंने इब तै पहले, तो मैं उड़े टांग दूँ। या बात भी ठीक है, ठीक है, चल। चलो, और ना रात नवारी तक आवांगे। मन्ने ना सारे, मतलब जितने भी झूले हैं ना, वहाँ पे सारे पे घूमना है। मन्ने बहुत घणे पसंद है वो। ठीक। और फिर कैंडी क्रश भी खावांगे। तो कितनी बार हो गया आपको, ताला भी लगा गया यो। जिदे तो कहा करूँ, पीछे मत बैठा करो। सुनो, चश्मा नू ना टांग्या करो, इन्हें लगा लिया करो, अच्छे लागोगे। अच्छा। बेरा ना, मैं तो यार पढ़ाई ना आँख भी खराब भी कर दी दिखे। दिन रात पढ़े जावे हैं। देखो। पढ़ाई करांगे जिदे तो कुछ हासिल होगा। सारे जा लिए, मेला दिखा लिया। बाबू, क्यूकर मुंह सुजा के बैठे हो? मैं जब कॉलेज में तै आया करती, आप तो बड़े राजी होया करते। कदे तो पानी लाया करते, कदे नू कहा करते, "बेटी, चाय बना के ल्याऊं।" आज ऐसा क्या हो गया? हाँ बेटी, एक बात बताऊं मैं तो, उस छोरा का नाम नहीं आया? छोरे का नाम? हाँ, जिसके गेल स्कूटी बैठ के गई। ठीक सै। बाबू, वो मेरे कॉलेज में पढ़े है, मेरा दोस्त है। कित का है वो? बाबू, वो तो बडाले का है, घर में इकल्ला है, माँ बाप कोन्या उसके, और ना कोई भाण। या तो नौबत है, या तो मुश्किल है, ना तो उसके घर ना कोई। तो बाबू, अपने किस चीज की कमी है? सब कुछ तो है अपने धोरै। अच्छा, सब कुछ, इसका मतलब उस खातर है। तन्नै आज तक उसकी फीस भरी, उस चीज का मन्नै बेरा। जो कपड़े उस खातर ल्याया करदी, उस चीज का मन्नै बेरा। फेर मखा कोई बात कोनी, गरीब बाळक सै, सहारा लागै। पर बेटा, जब बाप की इज्जत के ऊपर बात आण लाग जाए ना, तो उस बाप नै ना बहुत घणी सोचणी पड़ै। बाबू, फालतू की बातां नै क्यूँ सोचो? किसे की मदद करे तो अच्छी बात है, पुण्य मिलै है आपनै भी और मन्नै भी। पुण्य आली बात होंदी ना बेटा, मैं तन्नै कहूँ कोनी। बारणा कोई भिखारी आ जाए ना, उसनै चाहे किमे ठा के दे दी करते हैं, मैं नाटूँ कोनी। पर जो धर्मपाल तेरा प्रोफेसर कोनी के, उसनै बताई मेरे ती सारी बात। उसकी बात मैं सुण्या कोनी करता, टिंगर रोया करता। मन्नै कदे कोनी मानी, क्योंकि मन्नै मेरी बेटी पर गर्व था, मेरी नाड़ नीची कोनी होण दे। तो बाबू, के बात होगी? इसा ब्याह किसी और तै करणा अर इसा इस तै करणा, म्हारे मन मिल रहे हैं। इब के कहूँ तन्नै, मन्नै अपने आप पै गुस्सा आवै है, क्योंकि तन्नै तो किमे कह कोनी सकता। तेरी माँ होर नै तो आप सुलटर, मन्नै कोई चिंता कोनी थी। मन मिलण तै ना बेटी, घर कोनी चाल्या करै, घर चाल्या करै पैसे गेल। अर उसकी औकात देख के आ रहा हूँ मैं, एक कोठा है, उसके भी ढंग तै लिपाई कोनी हो रही। कोई बात ना बाबू, मन्नै उसके व्यवहार का बेरा है, बहुत ही घणा अच्छा आदमी है वो। आपनै बेरा है, दिन रात किताबां मूंधा पड़्या रहवै है। मन्नै उस पर पूरा भरोसा है, एक दिन वो नौकरी जरूर लागेगा। गारंटी ले इस बात की? बाबू, किसी बात करै, गारंटी किसे की ना ले सकते आज के जमाने में, पर मन्नै पूरा भरोसा उस पै, वो नौकरी जरूर लागेगा। यानी के तन्नै उस पै भरोसा हो गया एक चार दिन के प्यार पै, अर तेरे बाप नै 20 साल पाळ पोस के और बड़ी करी, उसका कोई मायने कोनी राखै? बाबू, एक बात बताओ, मन्नै थारे तै किमे तेरे जमा शर्म नाम की चीज कोनी। ये जो छोरी अपणा बाप आगै ब्याह का जिक्र कर दे तो डूबण की बात हो है। तेरा बाप का नाम सै गाम में, तो बाबू, अर तन्नै तो डुबो दिया। मेरै माँ कोन्या जो माँ आगै जाकर रो लूं, एक बाप ए है अर छोटा भाई है, उस छोटे तै तो मैं के कहूँ, थारे तै ये बात शेयर कर सकूँ हूँ। अर या बात थमनै मेरे तै कह राखी है कि मैं ही तेरा दोस्त, मैं ही तेरी माँ, मैं ही तेरा बाप, मेरे तै बताया कर सारी चीज। पर एक बात बता बेटी, मैं तेरी माँ भी, तेरा दोस्त भी अर तेरा बाप भी, पर वो बाप किस तरह देख लेगा जब उसकी बेटी आपका बाप का नाम उड़ाण चाल पड़े? बाबू, मैं किमे गलत थोड़ी ना करूँ हूँ। आज ताईं तो हमनै एक दूसरे तै कह भी ना राखी कि हम एक दूसरे नै पसंद करैं हैं। मन्नै तो न्यू सोची थी, पहले मेरे बाबू तै बताऊंगी। अर बाबू, मन्नै तो थारे पर छोड़ राखी है, ज्यूकर थम कहोगे, न्यूए सही है। तन्नै मेरे पर छोड़ राखी है ना, इब तन्नै कह दी अर मन्नै सुण ली। जो मैं फैसला ल्यूँगा ना, उस तै मुकरिए ना बेटी, क्योंकि तेरा बाप है ना, गाम का नामचीन आदमी। अगर तेरा बाप नै जिंदा देखणा चाहो ना, तो बेटी, इस पगड़ी का मान राख दिए। अर जा, खा ले रोटी। जा बेटा। राजेश, अगर तेरी छोरी गलत होंदी ना, तो परे की परे पाँ बिठा ले, पर एक समाज में बैठणी आदमी नै मुश्किल हो जाया करै। क्योंकि जिस बाळक के चर्चे चालणे शुरू हो जाए ना, तो उस बाप नै सोचणा पड़्या करै। अर तड़कै दू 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 होणा, इस तै अच्छा तो जो रिश्ता मैं देख के आया था ना, उड़ै पक्का ही कर दूँ। गेड़ियां में देखी, एक साइड होवांगे। के बात यार, आज तो टाइम भी घणा हो गया यार, आए कोनी। नेहा। हाँ? के बात है, आज अकेली है? हाँ, एकली। और वो भी पैदल? हाँ, वो नैना कोनी आई आज। के बात, जी कोनी लाग रहा? घणी फिक्र हो तन्नै तो उसकी। के बात है, ठीक तो सै वा, कोई दिक्कत तो ना उसकै? मन्नै बेरा है, तू उसकी इतनी फिक्र क्यों करै है? तू उसनै पसंद करै है अर वा तन्नै, फेर तम दोनों एक दूसरे तै कंधे क्यां तै कोनी? किस मुंह तै कह दूं नेहा, तन्नै बेरा तो है ही। अमीरी अर गरीबी के बीच में जो दीवार है ना म्हारै, हाँ, मन्नै या बात कहण की इजाजत ना देंदी। जिस मुंह तै मन्नै कहवै है ना, उसे मुंह तै उस तै कह दे। अर एक बात बताऊं के, विज्ञान नै इतनी तरक्की ना कर राखी अक कोई बात कहण खातर दूसरा मुंह ला दे। या बात तो ठीक कहे तू। ते मन्नै या है ना, उस खातर नोट्स तैयार कर राखे थे, अर वो देणे थे आज। मैं तो न्यूए बाट देखूं था, देख आ ए जा वा। कोई ना कोई दिक्कत ही पावैगी। देख, इतना तो मन्नै कोनी बेरा अक मैं तन्नै बता दूं के बात है। ठीक है, छुट्टी के बाद मैं बात करूंगी तेरे तै। ठीक है। कॉलेज का भी टाइम हो रहा है। अरे, सै के कोई घर नै? हाँ जी, सां तो घरां ए। आप कौन जी? सारे सवाल आड़े पूछेगा, किते बैठावैगा? आ जाओ जी, भीतर आ जाओ। बाकी कौन जी आप? तू कोन जाणे बेटा, मैं जाणू तन्नै। आप जाणो? हाँ, शिव नाम होगा तेरा? हाँ जी, शिव है। तो बेटा, ये कमरा के तेरा? हाँ, यो है जी। और घर में कौन कौन है? एकला ही हूँ जी। एकला है? हाँ। तो बेटा, एक बात बताऊं, जिस छोरी ने तू स्कूटी बिठाए हांडै है ना, वा मेरी छोरी है। अर मैं न्यू चाहूँ कि तू मेरी छोरी की जिंदगी दूर हो जा। अच्छा जी, आप नैना के बाबू हो? राम राम जी। ले राखी तेरी राम राम। एक बात और बता, तन्नै तेरे दिमाग में अगर घुस जा तो, तेरा एक कमरा है ना? हाँ जी। इस कमरा मान तो मेरी छोरी का बेड है। समझूं जी आपकी बात ना मैं। मेरी बात समझे कोनी तू, पहला सुन ले, मैं जो सुनाऊं, उस बात का फिर जवाब दिए। मेरी छोरी ने मैं हाथां पर राखूं, जो भी मुंह में तै काढ़े है ना, उससे पहले मैं न्यू समझ जाऊं कि मेरी छोरी ने के चाहिए, ठीक है ना? तो तेरी खातर और तेरी सेहत खातर यो बढ़िया रहेगा कि तू मेरी छोरी की जिंदगी दूर रहेगा ना, उतना ही बढ़िया रहेगा, ना तो तड़के बेटा किमे और रास्ता लिकड़ेगा। या बात किसने बताई है जी मेरी और उसके बारे में आप तै? और इस घर का पता किस तरह बेरा लग गया आपने? जो थारा प्रिंसिपल है ना धर्मपाल, वो मेरा दोस्त है, उसने सारी बता राखी मेरे आगे। अर तन्नै न्यू बेरा होगा, तेरा पढ़ाई का खर्चा कड़े चाले है, वो भी मेरे घर तै है। और जो लतड़े पहर रहा ना, ये भी मेरे रुपयां के। अगर मेरी ये छोरी तन्नै सारी चीज ल्याके देगी, तो तू के सुख देख सै? सुख की बात तो इसी है जी, भगवान ने चाही ना तो बहुत जल्द नौकरी लाग जाऊंगा मैं। के गारंटी इसमें? गारंटी ले है कि मैं नौकरी लाग जाऊंगा? गारंटी तो ना लेता जी। फिर? बाकी कोशिश करूंगा उसने सारे सुख देने की। कोशिश की बात या है, मैं बालक का मुंह कोन लाग्या, तन्नै समझाऊं प्यार तै। देख, मैं गाम का इज्जतदार आदमी हूं। मैं न्यू कोन चाहता कि मेरी माटी गाम रुलदी हांडे। और बेटा, तू भी समझदार है ना, तेरे पे माँ बाप का साया, तो मैं न्यू कोन चाहूँ कि कल नै कोई इसी बात होवे जिसके कारण तू मन्नै नजर झुका के बात करे, मैं तेरे ते नजर झुका के बात करूँ। तो बेटा, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। हाथ ना जोड़ो जी, आपने सही करया, मैं भूल गया था इस प्यार के चक्कर में अपनी औकात। और आप बेफिक्र होके जाओ जी, मैं आपकी लड़की की जिंदगी तै है ना इतना दूर चला जाऊंगा कि आपने शिकायत करने का मौका दोबारा नहीं दूंगा। देख बेटा, एक बाप की है ना या पगड़ी होता है, अगर चाहता हो तो मैं मेरी इज्जत रखने खातर तेरा पायां में धर सकूं। ना जी ना, इस पगड़ी की जगह मेरे पायां में कोनी जी, इसकी जगह आड़े ही है जी। तो मन्नै माफ कर दिए, मेरे तै गलती होगी, आप बेफिक्र होके जाओ जी। ठीक है बेटा, राम राम। सही आया है यो। हर कोई भी बाप न्यू नहीं चाहता अक उसकी बेटी उसका नाम खराब करे। मैं ही अपना लक्ष्य भूल गया था। मेरे याद है वो दिन जब ये दुनियादारी छोटा के ताने मारया करदी, अक बिना बाप का छोरा है, कित कामयाब होगा। इब अपना लक्ष्य पाके ना, इस दुनियादारी का सारयां का मुंह बंद करना है। अर नैना, आज तक तू मेरे नाम की मर गई और मैं तेरे नाम का मर गया। ओ बिना बाप का बेटा सूना, बिन माता के छोरी। हो बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी।